हे सात धरमे। जय धरती आयो। जय धरती। गोड़ लग्गो होरमर। हिम्मत गही ज्ञान बुद्धि चिके। हे चाला आयो, हे चाला आयो। हे करम बाबा। हे सत धरमे। एम होरमम मिली जुली। सरना शक्ति झंडन। सरना एड़पा गही शक्ति झंडन गाड़र की। शक्तिशाली पिंडा कमअर की। मिली जुली शक्तिशाली पूजा नना लगदम। मिली जुली शक्तिशाली पूजा नना लगदम। शांति चिके धरमे। शांति चिके धरमे। ज्ञान दान चिके करम बाबा। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। एमा अम्म चिअनन पत्तर के चाला आयो। एमा गे शक्तिशाली आशीर्वाद चिके। सिंदरी चिआ लगदम। रोग दुखान खांडके छिंडके। एंगरा संकटन खांडके छिंडके। लागदम। फल चिआ लागदम। फल चिआ लागदम। फल चिआ लागदम। चाल चिआ अर प्राकृतिक फल चिआ लागदम। करम बाबा, करम बाबा। चाला आयो, चाला आयो। हे सात धरमे। सत गही जीत ननके। जय चाला आयो। एमा होरमा गे आशीर्वाद चिके। एन्ने काम धंधा अम्बर की निंग्है खेड्ड मूली नू बरचका दम, आशीर्वाद चिके। जय सरना। दखन मिंख़ा होरमर और जो नीम इच्छा ननर की बरचका दर, जो इच्छा ननर आद पूरा मनो कालो। ख़न्न मिंख़ा अपना ख़द्द ख़र्रर गे, अपना परिवारेर गे, अपना धन दौलत गे, यानी ख़ाली दुख तकलीफ रई हुरमिन दूर नन्ना गे, जो निमा गे इच्छा रई अदिन आगे पढ़ाई गे, लिखाई नन्ना गे, एड़पा नू प्रेम मल्ला पति पत्नी नू, अबड़ा गुट्ठी हुरमिन। शांत मनर की गोहरारा, ख़न्न मिंख़र की। जितना बढ़िया गोहरारोर भीतरी दियन ती नेआ आशीर्वाद नेआ। कि एम इन्ना बेहतरीन तरीका से पूजा नंजकम, प्रार्थना नंजकम, झंडा गड़े नंजकम, एमा गे आशीर्वाद चिके।